स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। ओम अस्य कर्मण रिद्धिं भवन्तो ब्रुवन्तो ओम हृद्यताम् ओम हृद्यताम् ओम हृद्यताम् ओम हृद्याम स्तोमं सनुयाम वाजमानो मन्त्रं सरदेहोपायातं यशो न पक्वं मधुगोष्वन्दरा भूतांशो अश्विनो काममप्राह। ओम स्वस्ति नो गोविन्दः स्वस्ति नो अच्युतानन्तः स्वस्ति नो वासुदेवो विष्णुर्दधातु स्वस्ति नो नारायणो नरो वै स्वस्ति न पद्मनाभः पुरुषोत्तमो ददातु स्वस्ति नो विश्वक्सेनो विश्वेश्वरः स्वस्ति नो ऋषिकेशो हरिर्दधातु स्वस्ति नो वैनतेयो हरिः स्वस्ति नो अञ्जनासुतो हनुर्भगवतो ददातु स्वस्ति स्वस्ति सुमङ्गलैकेशो महर्षि कृष्ण सच्चिदानन्द गण सर्वेश्वरेश्वरो ददातु। ओम शान्ति शान्ति शान्तिः। अथ संकल्प ओम गोविंद गोविंद गोविंद। ओम तत्सदद्य ब्रह्मणो द्वितीयापरार्धे श्रीश्वेतवराह कल्पे वैवस्वतस्य मन्वन्तरे अष्टविंशतिकलियुगस्य प्रथमसन्ध्यायां ब्रह्मणो विंशतो वर्तमानायां चत्वारिंशत्युत्तरा पञ्चशतकोऽर्धे उत्तरायणे ग्रीष्मऋतौ त्रिविक्रममासे कृष्णपक्षे मिश्रराशिस्थिते भास्करे षष्ठीतिथौ शुक्रवारान्वितायाम् उत्तराषाढनक्षत्रसंयुतायां भूमण्डले जम्बूद्वीपे भारतवर्षे भारतखण्डे निधिभूतस्य सुमेरोर्दक्षिणे लवणर्णवस्योत्तरे कोणे श्रीविग्रह ब्रह्म वैष्णवन्निसन्निधौ शिशि जगन्नाथ बलदेव सुभद्रा शिशि लक्ष्मी नृसिंह प्रीत्यर्थम् अस्मिन् शुभदिवसे नित्यहोमं वयं करिष्यामहे। ओम तद्विष्णो परमं पदज्ञं सदा पश्यन्ति सूरयः दिवीव चक्षुरा ततं तद्विप्रासो विपन्यवो जाग्रीवागं समिन्यते विष्णो यत्परमं पदम्। ओम शान्ति शान्ति शान्ति। Сейчас мы будем призывать Агнидео. Огонь. Атагнявахана. Ом Вайшнаванамагнех гача. Агнитвам Вайшнаванамаси. Шри Вишнусте Джаеваям. Ом Кришнананда Мукунда Мадава Харир Говинда Вамши Мукха Shri Gopi Jana Vallabha Vraja Suhrit Bhakta Priyedhyo Chuta Bhakta Prema Vasakriya Bhalarasan Nandai Kadina Dihrit Radha Kanda Duranta Samsmriti Harityakya He Jihve Sada. Om Tadvishno Paramam Padagyam Sada Pashyanti Surayah Diriva Chakshura Tatam तद्विप्रासो विपन्यवो जाग्रीवागं समिन्ध्यते विष्णोर्यत्परमं पदम्। ओम कृष्णो वै सच्चिदानन्दघनः कृष्ण आदिपुरुषः कृष्णपुरुषोत्तमः कृष्णो भावो कर्मादिमूलं कृष्ण सह सर्वैकार्यः कृष्णाकसंकृतादिश मुखप्रभुपूजः कृष्णो नादिस्तस्मिन् अजन्तान्तर्बाह्ये यं मङ्गलं तं लभते कृते
अव्यवाहमुपब्रुवे देवाज्ञम् आसादयादिह इहैवायम् इतारो जातवेदा देवेभ्यो हव्यं माहतु प्रजानन् ॐ इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधा निदते पदं समोदमस्य भागं सुरे अथ भूमि जपा ॐ इदं भूमिर्भजामहे इदं भद्रं सुमङ्गलं परासपत्वं वधस्व अन्येषां विनदेवसुम् ॐ एको देवः प्रदिशोऽनु सर्वः पूर्वो जातः गर्भे अन्तः स एव जातः स जानिष्यमानः प्रत्यञ्जनस्तिष्ठति सर्वतोमुखः अथ त्रिनादिशोदनम् ॐ इमं सोमम् अर्हते जातवेदसे रथम् इव सम्महे मनीषया भाद्राहिनः प्रमादिरस्य संसद्यग्ने सख्ये मारीषामावयं तव ॐ भरामेदमन्त्रिणवामाहविंशीते चितयन्तः पर्वणा वयं जीवादा विभ्रतरं सादयादियोग्ने सख्ये मारीषामावयं तव ॐ शके मत्वा समिधं सादयादियस्ते देवः विरध्यन्त्याहुतं त्वमादित्यानावहातान्धि उष्मस्सग्ने सख्ये मारीषामावयं तव अथ स्वस्तिकनिवेदनम् ॐ इदं महाप्रसादा नैवेद्यादि ॐ पूर्वस्यं श्रीनारदाय स्वाहा ॐ अग्नेयं श्रीकपिलदेवाय स्वाहा ॐ यं येषियाम भागवताय स्वाहा ॐ नैऋत्यं श्रीविश्वदेवाय स्वाहा ॐ प्रतीचं श्रीशुकदेवाय स्वाहा ॐ वयव्यं श्रीजानकाय स्वाहा ॐ उदिच्यं श्रीसादशिवाय स्वाहा ॐ ऐश्यं श्रीप्रहलादाय स्वाहा ॐ ऊर्ध्वं श्रीब्रह्मणे स्वाहा ॐ अधः श्रीबलिराजाय स्वाहा अथ विंशतिकष्टिकहोमम् अथाच संस्कारम् ॐ पवित्रे स्ववैष्णव्यौ ॐ विष्णोर्मनसा पुतेस्तः ॐ देवो वसविता पुनत्वा चिद्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः स्वाहा ॐ घृतवादी भुवानामभिषयोर्विपृथ्वीमादुदुगे सुवेशास या वा पृथ्वी वरुणस्य धार्मानाविष्काविते अजरे भूरिरेतस ॐ घृतं घृतपावान पिबतवसं वसापावान पिबतान्तरिक्षस्य विरसि स्वाहा ॐ दिश प्रदिश आदिश विदिश उदिश दिव्य स्वाहा ॐ तेजोसि शुक्रमस्यमृतमासि धामनमासि प्रियं देवानाम् अनादृष्टं देवयजानमसि ॐ तद्विष्णो परमं पदज्ञं सदा पश्यन्ति सूरयः दिविव चक्षुराततं तद्विप्रासो विपन्यवो जाग्रीवागं संसमिन्यते विष्णोर्यत्परमं पदम् अत उत्तकाञ्जलिसेकाम् ॐ अनन्तानुमन्यस्व ॐ अच्युतानुमन्यस्व ॐ सरस्वतेनुमन्यस्व ॐ प्रभो निरुद्धा प्रसूवयज्ञं प्रसूवयज्ञपातिं भगाय पदा सर्वभूतस्थखेतमुखेतं नः पुनतु भगीशो वाचं नः स्वदतु अथ विरूपाक्षजापम्
ॐ भूर्भुवस्वारो ॐ महान्तं विरूपाक्षं त्वमात्मना प्रपाद्ये भगवतो विरूपाक्षो सिदन्तं जिहि तस्य दृश्यपर्णे गृहमन्तरिक्षे विमितं हिरण्मयं तद्देवानां हृदयानि अयस्मये कुम्भितसन्निहितानि तानि बलवृच्छ रक्षतो प्रमन्यनिमिषतः तत्सत्यं यते द्वादशपुत्राः त्यक्त्वा संवत्सरे कामप्रेण यज्ञेन याजयित्वा पुनः ब्रह्मचर्यमुपयन्ति त्वं देवेषु ब्रह्मणोऽसि अहं मनुष्येषु ब्रह्मणो वै ब्रह्मणमुपधावति उपत्वा धावामि जपन्तं माम प्रतिजाभिः ब्रुवन्तं माम प्रतिभाषिः कुर्वन्तं माम प्रतिकार्षिः त्वां प्रपद्ये त्वया प्रस्तुत इदं कर्म करिष्यामि तन्मे वर्ध्यतं तन्मे समृद्ध्यतं तन्मे उपपद्यतं समुद्रो मा विश्वव्यचः ब्रह्मानुजानातु तुहो मा विश्ववेदाः ब्रह्मणपुत्रोऽनुजानातु श्रोत्रो मा प्रचेताः मैत्रावरुणोऽनुजानातु तस्मै विरूपाक्षाय दन्तं जये समुद्राय विश्वव्यचसे दुधाय विश्ववेदसे श्रोत्राय प्रचेतसे सहस्रक्षाय ब्रह्मपुत्राय परमभगवतोत्तमाय नमः। ॐ तपश्च तेजश्च श्राद्धश्च हरिश्च सत्यं च क्रोधश्च त्यागश्च धृतिश्च धर्मश्च सत्त्वं च मनश्च त्मा च ब्रह्म च तानि प्रपद्ये तानि मामवन्तु। ॐ शान्ति शान्ति शान्तिः। अथ व्यस्त समस्त महाव्याहृति होम। ॐ स्वाहा इदं विष्णवेदं नमः। ॐ भुवः स्वाहा इदं अच्युताय इदं नमः। ॐ स्वाहा इदं नारायणाय इदं नमः। ॐ भूर्भुवः स्वाहा इदं अनन्ताय इदं नमः। Так, дорогие преданные, мы закончили вступительную часть, очистительные процедуры закончились. Сейчас будет основная часть. Мы будем предлагать все вместе зерно. Берите, пожалуйста, понемногу зерна. Каждый раз мы будем предлагать зерно на слове «сваха». Вы можете тоже произносить «сваха» и «идам нрисимха», «идам намама». Нам уже объяснили значение этих слов. Вот такой мудрый. Это Бригу Мудра, которая не оскверняет зерно. Берите каждый раз по 2-3 зернышка, не больше. Сначала мы произнесем Пуруша Сукта Хома. И в конце каждого стиха мы будем произносить Идам Нрисимха, Идам Намама. Ата Пуруша Сукта Хома Харихи Ом Сахасрашеша Пурушаха Сахасракша Сахасрапад Сабхумим Вишвато Вритва Атьядишта Дашангурам Сваха Идам Нрисимха Идам Намама. Ом Пуруша Ведакям Сарвам Ядбhutai Yaccha Bhavyam Utamritatvasyeshanah Yadanena Jirohati Swaha Idam Nrsimha Idam Namama. Om Etavanasya Mahima Ato Jaya Gascha Purushaha Padosya Vishva Bhutani Tripadasya Divi Swaha Idam Nrsimha Idam Namama. Om Udait Purushaha Padosyeha Bhavat Punaha Tato Vishvam Vyakramate Sashana Nashane Abhi Swaha Idam Nrsimha Idam Namama. Om Tasmat Virada Jayata Virajo Adi Purushaha
स जातो अत्यरिच्यत पश्चात् भूमिमतो पुरः स्वाहा इदं नृसिंहाय इदं नमः ॐ यत्पुरुषेण हविषा देवा यज्ञमतन्वत वसन्तो अस्य शीलज्यं ग्रीष्म इद्मः शरद्कविः स्वाहा इदं नृसिंहाय इदं नमः ॐ सप्तस्य सन्परिधयः त्रिसप्त समिधः कृताः देवा यज्ञं तन्वानः अबध्नन् पुरुषान् पशून् स्वाहा इदं नृसिंहाय इदं नमः ॐ तयज्ञं बर्हिषि प्रोक्षान् पुरुषं जातमग्रतः तेन देवाय जन्त साध्यारिषयशये स्वाहा इदं नृसिंहाय इदं नमः ॐ तस्मात् यज्ञात् सार्वभूतः संवृतं वृषदाजं पशुगस्तागश्चक्रे वायव्यान् आरण्यान् ग्राम्याश्चये स्वाहा इदं नृसिंहाय इदं नमः ॐ तस्मात् यज्ञात् सार्वभूतः ऋचासामानि जग्निरे चन्दकंसि जग्निरे तस्मात् यजुस्तस्मादजायत स्वाहा इदं नृसिंहाय इदं नमः ॐ तस्मादश्वाजायन्त ये केचो भयादतः गावोः जग्निरे तस्मात् जाता जावयः स्वाहा इदं नृसिंहाय इदं नमः ॐ यत्पुरुषं यददुः गजिदाव्यकल्पयन् मुखं किमस्य काउबाहु काहुरुपादावुच्यते स्वाहा इदं नृसिंहाय इदं नमः ॐ ब्रह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुरजन्यकृता पुरुतरस्य यद्वैश्यः पद्यकं शूद्रो जायत स्वाहा इदं नृसिंहाय इदं नमः ॐ चन्द्रमा मनसो जातः चक्षो सूर्यो अजायत मुखादिन्द्रश्च अग्निश्च प्राणाद्वायुरजायत स्वाहा इदं नृसिंहाय इदं नमः ॐ नभ्यासीदन्तरिक्षं शीर्ष्णोद्यौ समवर्तत पद्यं भूमिर्दिशः श्रोत्रात् तथा लोकागमकल्पयन् स्वाहा इदं नृसिंहाय इदं नमः ॐ वेदाहमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसास्तु पारे सर्वाणि रूपाणि विचित्य धीरः नामानि कृत्वा विवदन यदस्ते स्वाहा इदं नृसिंहाय इदं नमः ॐ धाता पुरस्ताद्यमुदज्जहार शक्रक्रविद्वान् प्रदिशश्चतस्रः तमेवं विद्वान् इह भवति नान्यः पन्थायनाय विद्यते स्वाहा इदं नृसिंहाय इदं नमः ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन् देहानकं महिमानः सचन्ते यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः स्वाहा इदं नृसिंहाय इदं नमः ॐ भूर्स्वाहा इदं विष्णवे इदं नमः ॐ भुवः स्वाहा इदमच्युताय इदं नमः ॐ स्वाहा इदं नारायणाय इदं नमः ॐ भूर्भुवः स्वाहा इदमनन्ताय इदं नमः
Следующая мантра, следующая сукта, которую мы произнесем, это Шри сукта. Мы будем произносить мантру Нарсимхадеву Грам Вирам Махавишну. Все знают эту мантру. Давайте все будем вместе с энтузиазмом повторять эту мантру и молиться Господу Нарсимхадеву о том, чтобы Он убрал препятствия с нашего духовного пути. Можем помолиться за кого-то из преданных, кому сейчас тяжело. Можно помолиться даже за чье-то здоровье. Это тоже не возбраняется. Ugram Vira Mahavishnu Jvalantam Sarvatomukam Nrisimham Vishanam Bhadram Mrityum Namamyam Svahayam Nrisimhayam Namamam Om Ugram Vira Mahavishnu Jvalantam Sarvatomukam Nrisimham Vishanam Bhadram Mrityum Namamyam Svahayam Nrisimhayam Namamam Om Ugram Vira Mahavishnu Jvalantam Sarvatomukam Nrisimham Vishanam Bhadram Mrityum Namamyam Svahayam Nrisimhayam Namamam Om Ugram Vira Mahavishnu Jvalantam Sarvatomukam Nrisimham Vishanam Bhadram Mrityum Namamyam Svahayam Nrisimhayam Namamam Om Ugram Vira Mahavishnu Jvalantam Sarvatomukam Nrisimham Vishanam Bhadram Mrityum Namamyam Svahayam Nrisimhayam Namamam Om Ugram Vira Mahavishnu Jvalantam Sarvatomukam Nrisimham Vishanam Bhadram Mrityum Namamyam Svahayam Nrisimhayam Namamam Om Ugram Vira Mahavishnu Jvalantam Sarvatomukam Nrisimham Vishanam Bhadram Mrityum Namamyam Svahayam Nrisimhayam Namamam Om Ugram Vira Mahavishnu Jvalantam Sarvatomukam Nrisimham Vishanam Bhadram Mrityum Namamyam Svahayam Nrisimhayam Namamam Om Ugram Vira Mahavishnu Jvalantam Sarvatomukam Nrisimham Vishanam Bhadram Mrityum Namamyam Svahayam Nrisimhayam Namamam Om Svahayam Vishnuyam Namamam Om Svahayam Achyutayam Namamam Om Svahayam Narayayam Namamam Om Svahayam Anantayam Namamam. Большинство, я вижу, все-таки вдохновились кидать даже задних рядов. Но ничего страшного, если на тех преданных, которые спереди сидят, попадает зерно. Это благоприятная субстанция. Она можно это воспринимать как очищение. Следующая сукта — это Шри сукта Хома. Мы будем делать подношение милостивому проявлению Господа Нарсимхадеву, его женской ипостаси, Лакшми Деви. И в конце каждого стиха мы будем произносить Сваха, Идам Лакшмяй, Идам Намама. Также последнюю строчку можно будет произносить все вместе. Сваха, Идам Лакшмяй, Идам Намама. Ata Shri Sukta Homa Harihi Om Hiranyavarnam Harim Suvarna Rajatam Srajam Chandram Hiranmayi Lakshmim Jatavelo Mahavaha Swaha Idam Lakshmya Idam Namama Om Tam Mahavaha Jatavedo Lakshmi Vanapagaminim Yasya Hiranyam Vindeyam Kamashvam Purushanam Swaha Idam Lakshmya Idam Namama
ॐ अश्वपूर्वां व्रतमध्यं हस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवीं